आई भैया हाँ आज हाँ हाँ ये भजन के माध्यम से हाँ बाबा बजरंग बली के गुणगान करे के बाद करे के बा देखिए एगो भक्त बजरंग बली के दरबार में जाके हाँ आ कौना भाव में बाबा बजरंग बली के गुणगान कर रहल बा। कैसे करता लइका कह रहल बा का कहता कि महिमा बानी सुनावत जय हो कि महिमा बानी सुनावत शिव रूप सतनाम के बाबा हनुमान के ना महिमा बानी चर्चा जग में होला है, चर्चा जग में होला जिकरा पावन धाम के वीर हनुमान के नाम। महिमा बानी सुनावत वीर बर हनुमान के महिमा बानी सुनावत शिव रूप सतनाम के वीर हनुमान के नाम। जय हो क्या बात है भूपेश बाबा। और आगे भक्त कहता कि दुखिया कह दे जे फरियाद बाबा पूरा करस मुराद। दुखिया कह दे जे फरियाद बाबा पूरा करस मुराद। क्षण में बनाई देले हो, क्षण में बनाई देले बिगड़ल सारा काम के वीर हनुमान के नाम। क्षण में बनाई देले बिगड़ल सारा काम के वीर हनुमान के नाम। सबीर भैया भाव लग गई। हरि गुण गाई के जीवन बना ले रे पगला। हरि के भजन न कैला, हरि के भजन ना कइला, घर के न घाट के भैला। हरि के ना घाट के भइला, हरि के भजन न कैला, हरि के भजन ना कइला, घर के न घाट के भैला। हरि के ना घाट के भइला, देहिया के पाई के जीवन बना ले रे पगला। हरि गुण गाई के जीवन बना ले रे पगला। और आगे कह रहल बा भक्त शरण मनुओ चहलस सेवल, शरण मनुओ चहलस सेवल। आइल अविनसवा संगे केवल, आइल अविनसवो संगे केवल। और आगे कहना है क्या कहना है कि बाटे रचना रचाइल हो,
बाटे रचना रचाइल सुंदर पर गोराम के वीर हनुमान के ना। बाटे रचना रचाइल सुंदर पर गोराम के वीर हनुमान के ना। बाटे रचना रचाइल सुंदर पर गोराम के वीर बलवान के ना। बाटे रचना रचाइल सुंदर पर गोराम के वीर हनुमान